सेट हो। अरे बाबू लहंगा में चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बस सेट हो। महंगा मोबाइल बा हमर जवानी, अर्जुन से मामला बस सेट हो। आगे से अच्छा पीछे क्या फरेम बा, आगे से अच्छा पीछे क्या फरेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। बुझला, दिमाग हैंग क जाई। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम